चुभाना साला कहिए से लौकत नहीं खे ओकरा के कई दिन से खबर बैठावत तनी कि चुभाना आओ रे कहाँ रहत है कुछ बुझाते नहीं खे ससुरा। अरे चौहान ई करे सब साइकिल पर चढ़ेला साइकिलिए तोरा पर चढ़ल क्या करबा ये भाई उल्टा जमाना चलता का हो गइल सब साइकिल पर चढ़ेला ई हमारे पर चढ़तिया उहे तो पूछत तनी कि का भइला। अरे का भइल हा हो जाए आवत रहन यहाँ तो लड़का रहला से दुगो बदमाश अच्छा आ चल गुनिया होनिया तने करे आ तली का पिला सकी छुछिए निकाल देला से कर अब कैसे भरी यही से आवे में देरी कइले रह। अरे का कहबा अच्छा छोड़ा तारा ले प्राइवेट बात बतियावे के रहला बोला जानत रह। हां ढोढ़ावा के साली आइल बिया गाँव में ढोढ़ावा के साली आइल बिया अरे मर्दे पूरा गांव में गर्दा उड़ावले चलती है गर्दा उड़ा देले बिया। हां तब तो वो सामान यही तरी हो जाइए करबो हंचो हमरो बुझाता दो चार मोटर वो सौ लेती तो का विचार करता भेंट करावा किने रहले चलो होनिए घर बा हैं होनिए घर बा। हां तो चला इधर वो सही दी दो चार कट्टा चल के चला चल रे भैया चल एक बार भेंट करवा दी तोरो के किने बिया लौकत नहीं खे बुझाता चलल बिया होने से का होने तनी तनी झलक लौकत नो आई लौकत ये तनी करिया कपड़ा पहनले बिया हौ फटावा है जिनिसवा आवेला हे जे फाट रहेला वो जिनिसवा पहनले रह हम पटाके आवताई पटाके तो जा ये रह ये जे बनी जा तू पटाके आवा जा सेटिंग कर लिया बढ़िया से। हाय काता को थोड़ा हां न तकी तेरे घर में माई बहन नहीं की माई बहन बिया बाकी मेहरानी नहीं खे मगर ने तो मार के तेरे मुंह बिगाड़ दे। अरे हमार मुहावा बुझाता है ABCD लिखल बा बिगाड़ देबे रुक तोरा के हम बतला बताई। अरे भाई गोई रहा हूँ एगो प्राइवेट मीटिंग करे का भइला। अरे बाल तो बहुत बढ़िया बिया सही हां बाकी कहती है कि तू हमारा लायक नहीं खा। अच्छा तू जा आ केहू दोसर तार साथी संगतिया होके नु तब भेजी ह अच्छा कने कि एगो हमार साथी संगतिया बावन आ उनकरे से गाड़ी चलाई तोरा लेखा भाइये ना यार चलो भेंट करावत है हमारा खातिर अपन पैर त्याग देला ना त्याग दिला चला चल हम तोरा के दिखावत है चला ना जाई का हो करे जा काहे बोलैलू है हमारे के हम बोले नहीं हां तारा के हम काहे बोलाई चौभाना हमारा से कहलस अनु कि तू बड़ी प्यार करेलू हमरा से और तू चल आइला हमरा से प्यार करे भाई नु ह भाई के बात तो विश्वास नहीं खे। अच्छा बुझा गेल बा कि तारा प्यार के नशा सवार भइल बा त हम तहार नशा अभी उतारा तनी बहुत प्यार कइले बड़ा आइल बड़ा प्यार ई चौभाना त हमार दिमाग के खराब करके ध देले बा बहुत परेशान करके ध देले हमरा के मिला दे एकरा के ध के न मुड़िया देबे कर कहत है कि फलाना के साली आइल बिया गर्दा उड़ैली बिया गर्दा उड़ैली के मार के गाल लाल कर देलस हम चनहाक होई हम कर के भेज देले उनकर त गोधन टाइए जाइए जरा हम देखत है केने गोई का रे चौभाना तू एजे बैठल बा अपना दादा के भेज के हां प्यार करेला हमरा से प्यार करे तोरे के प्यार आई प्यार अरे आता सर के बुखार छोड़ा दे अरे अरे इका कटला आई होता ना बड़ा प्यार करेला अब आ तारा